नमस्कार दोस्तों, मेरी यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज होली बर मैं वशीकरण मंत्र प्रयोग विधि बतात हूँ। जेन भाई ल प्रयोग करना है, जेन ला सिद्ध करना है, होली के रात करना है एला। होली के रात करना है तो एकर विधि पहले बतात हूँ। तोला सबला पहले पाँच ठा नींबू लेगबे, दू ठा देसी अंडा, तीन बंगला पान, लौंग इलायची और दो ठा बतासा। अतना सामान लेगना है। होली के रात में बैठबे, एक माला मंत्र ला पढ़ना है। एक माला मंत्र पढ़ और 21 ठा गेंदा फूल, 21 ठा गेंदा फूल मतलब घी में डुबाना है गेंदा फूल ला, और वो ऐसे हवन करना है। 21 बार हवन करना है गेंदा फूल ला, और 108 बार मंत्र जाप करना है। ओकर बाद दू ठा देसी अंडा के बलि दे दे। बलि मतलब हवन करत ह, ओमा बलि दे दे। बलि दे के बाद वो मंत्र सिद्ध हो जाही। अब तोला प्रयोग करना है। कोई भी लड़की ला वश में करना हे, तुरंत होही। कोई जगह के फूल देखना है, मतलब गेंदा फूल, घर में रहे या बाहर में या सड़क में, कोई जगह के फूल एक ठा, एक फूल टोर ले। टोरे के बाद ये मंत्र बताहा, वो मंत्र ला सात परत पढ़ के से फूंक मारना है। फूंक मारे के बाद कोई भी लड़की जात है तो लड़की ल ऐसे फेंक के मार दे। वो लड़की ल पड़े या मत पड़े, वो तुरंत वश में हो जाही। मतलब ओकर तरफ फेंकना है। और ये मंत्र ला मैं लिख के दहा, पढ़ाव नहीं। जय माँ काली।